सब लूट के ले जा सब। तनी के पेट झरी रे बुरबक, अरे तनी के गाड़ी झरी रे बुरबक, काहे ले गुला सवेरे ले तो उधारिये जाता ना खाई थी हो एक को जे आवता से उहे द एगो भैया हई, द एगो भैया हई। मैं हमार दुकान खलिया गुल उधारिये में खाता पर लिख द तो हे जाते हम तो काल दे हम सब असही करत करत हमारी थी। अब कोनो जना आज है तनु एक जना को उधारे ना दे, चाहे कुछ हो जाए दुकान चलाई बा चाहे ना चलाई, अब हम देहब हम ना। मैं दुकान खाली हो गई एहनिए के चक्कर में आ 1 रुपया फजीरे हमार माल आई कैसे गाड़ियों बंद हो जाती लगा तेलो नहीं थे। अरे ने दुकान के रहू बहुए की भूख लागल बता रहा एक तारा तेल हल ये नहीं गाड़ी में चल आ बुरबक है दुकान में कुछ मिली रे रहो गाड़ी लगाओ पहले उतर पहले गाड़ी लगाओ गाड़ी लगाओ। ए दुकान हाँ भाई तनी दा अपन दुकान के सामान का तू अब लूट ही का आइल बड़ा तनी दा एगो फूके वाला दा फूके वाला फूका कहला फूके वाला। अरे मर्द दुकानदार साहब चौक पोटे बारा का 10 सिगरेट एगो तो सिगरेट को हो तो फूके वाला मन हरियर हो जाई मुआ सेकंड दे दा लगा ने लाउ तनी रुक जो एगो ले मुआ समोसा जा दे जा मुआ सेकंड ए मर्द एकर एथी द का लूटी हे जे मुते तबा कि होने बा इनको पटे हरे कारे मार दे हाय तो होने व्यवस्था बनी के साथ ये है ना बा औरा दुकानदार का हरे ये जाने तो मार दुकानदार माचिस ए मर्द कबेले का हाथ की दो काठी अरे काट तो कहेला नु तारा काठी तो कह तारा मूती हमारे दुकानिया पर तारा बैठे दे फरके दुकानिया कुछ लेबो का दादा सोहरत दादा ऐसे सो लइका भइबा ऐसे सोहरत दुकानदार खटा कहानी एकरा पक्का खइबे कुछ ना खइबे तो सोहर कहता है सोहरत तो कहता कि जे लइका भइबा कि सोहर गाई अरे गाने बुरबक 2-4 को सोहर द है ये गुटू का है भाई सोहर ना हो ई सरवा लिखल बा सुनी धुन ऐसे सनी देवल बाइल बड़े ठीक है तू अभी दोसर चॉकलेट द अच्छा चॉकलेट लेबो हां तो तनी दत दे तो नाव क्वेश्चन मर्दे धरत तरह ए मर्द हाई ए भाई हाई लपनी से करे बारन लपनी ना हो हां ये है धोवे वाला लगा के ऐसे धोल जाला क्या से धोल जाला मर्दे हेले का धोल जाला गोड़ हाथ मुंह में का लगा वाला है ओही में लगावल जाला खाली मुंह गोड़ में का भाई तू ले थइए नहीं कुछ वो हमार छुछव कइले बार तू हटा ना अपना गड़िया पर जा नहीं जा ए मर्द हैया बठे में दुकानिया खिया त का तो तू सामान ले ला नु एक दुकान में कुछ बारे कुछ का नहीं है बोल ना लकट बैठ जाई जा बैठ ए भाई मर्द पैसे नु लेबो पैसे आए दो ये जे लूट की रही हो ए भाई 1 रुपया के दे 1 रुपया के हम रुका मर्द देखे दो ए जे झूठ की रही बा अरे मार दे ए भाई 1 रुपया के बा वो अढ़ाई बदेल बस ना ला या तनी त तने है 1 रुपया के बा भाई 5 रुपया के बा भाई रुक जा है 1 रुपया के बा 10 रुपया के हां 10 रुपया पैसा द पैसा मारी बटोर ले जाता रह ए मर्द देता नीनू पैसा तारा तो पैसा ए भाई है छोटका इने ओने हाथ लगाओ तो बड़ा नाना का चालू बा ए मर्द बोले हट बचपने के चना मारा हो बचपने के चला मोय ढोल तरलो आई थी कर तरलो मार दे ला बुरबा खरे कारे दे लूटी लो सब ले जा सो ले जा लूट पैसा जा सवेरे पैसे के काम बा हट पैसा ले गुला सवेरे ले हटा घोटा घोटी क्या हो ले जा लूट तानी के पेट झरी रे बुरबक अरे तानी के गाड़ी झरी रे बुरबक काहे